हरि ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। नमस्ते अच्युतानन्दं नमस्ते जगन्नाथाय नमो जसवन्तानन्दं बलराम नमो नमः बलराम नमो नमः। बोलिए महापुरुष अच्युतानंद जी की शुद्धि जनी ज्ञानी गुणी मंडली आज अध्यायर आलोचना को आपण मानक स्वागत जनाऊँ। आज मालिका वचनर आलोचन आमे आलोचना करिया को जाउछे महापुरुष अच्युतानंदर जो पद्मवन पीठ ये पद्मवन पीठ ये शून्य पुरुष महापुरुष हेले शून्य पुरुष किंतु एले शून्य ब्रह्म शून्य ब्रह्मर प्रतीक किंतु तांकर जे श्रेष्ठ शिष्य द्वादश गोपाल मानक भितरे पंच महाजन जे कि महापुरुष अच्युतंकर थिले से पंच महाजनक भितरे रामचंद्र हेउचंती तांकर प्रिय शिष्य। तेणु हे ज्ञानी गुणी मंडली शोधीजने से जोठारे से शिष्य रामचंद्र महापुरुष बा गुरु ब्रह्म को ध्यान करी साधना मार्ग रही थे से स्थानर नाम हूँ गादी ब्रह्म। खिदिरी जाकि महापुरुष कहते सी हूँ कौन ना से गादी ब्रह्म ये शून्य ब्रह्म सी गादी ब्रह्म जो महापुरुषंकर समस्त लेखा समस्त भविष्यवाणी समस्त मालिका शास्त्र अनेक लिखिं महापुरुष किंतु ता भितर अनेक शास्त्र बा अनेक ग्रंथ ये गादी ब्रह्म जाकि रामचंद्रंकर जो पीठ सेठारे रही। तेणु महापुरुष कहून कहले बाबूरे लक्षे 85 ग्रंथ मो करिछि पद पदावली 1318 मालिका लेखिछि रही पद्म वन ठार रही पद्म वन ठार हे सुजने रही पद्म वन ठार रही पद्म वन ठार हे सुजने रही पद्म वन ठार। लक्षे 85 ग्रंथ मु करिछि पद्य पद्यावली 13। हे रामचंद्र केते ग्रंथ रचना करिछि ना 1,85,000 ग्रंथ पद्य पद्यावली 13 पद पदावली गुड़िक 13 आउ 318 मालिका लिखिछि रही पद्मवन ठार। नेमाल पद्मवन रे मु 318 मालिका बसिक लिखिछि। ज्ञानी गुणी मंडली शोधी जानी आलोचना करुले यही कथा। तेणु से समस्त मालिका शास्त्र अनेक स्थान रे सब रही अनेक स्थान रे किछि प्रकाशित किछि अप्रकाशित ये भली भाव में मालिका शास्त्र रही किंतु ये नेमाल पद्मवन को छाड़ी जो शिष्य रामचंद्रंकर पीठ से
जे को कहती गादी ब्रह्म, ये रहे शून्य ब्रह्म, सी गादी ब्रह्म। महापुरुष कहते बाबू रे सेठारे आम जदि जीवा नेमाल बट जीवा शून्य पुरुष को दर्शन करुची, नेमाल बटरे शून्य पुरुष को दर्शन करवा, किंतु ये रामदास पीठ को गले आम गादी ब्रह्म को दर्शन करवा, सेठी शून्य ब्रह्म को दर्शन करवा, ये गादी ब्रह्म को दर्शन करवा। तेणु शास्त्रीय मत अनुसार शास्त्र अनुसार शास्त्र को आगे दर्शन करवा नहीं, महापुरुष जहाँ लिखि दे जाइछंती ताकू आगे दर्शन करवा, गादी ब्रह्म को दर्शन करवा, तापर शून्य पुरुष को दर्शन करवा। तेणु महापुरुष क्वेश्चन कले बाबू रे रही पद्मवन ठार, ये पद्मवन नेमाल पद्मवन महापुरुष लिखिछंती जेऊ जगन्नाथ मूर्ति नीलाचल रे स्थित, सेहि जगन्नाथ मूर्ति पद्मवने उदित, सेहि जगन्नाथ मूर्ति पद्मवने उदित, सेहि जगन्नाथ मूर्ति पद्मवने उदित। ज्यों जगन्नाथ मूर्ति नीलाचल रे स्थित, आम नीलाचल नीलकंदर ज्यों जगन्नाथ महाप्रभु दर्शन करुछे, अच्युत महापुरुष कहते हे रामचंद्र से ही जगन्नाथ मूर्ति पद्मवने उदित, से जगन्नाथ मूर्ति ये पद्मवन मध्य महाप्रभु अछंती, से भावर सहित भक्तिर सहित दृढ़ विश्वासर सहित समर्पणतार सहित जदि आम से क्षेत्र में जगन्नाथ को दर्शन करने को इच्छा करिबा निश्चित दर्शन करि परिबा। बोलिए महापुरुष अच्युतानंद जी की जय। सुधीयनी ज्ञानी गुणी मंडली। तेणु महापुरुष कहते ये पद्मवन पीठ जे लक्ष्मी दत्त पद्ममाल को प्रभु गलू काढ़िले अच्युत सखांग गलारे आनी लंबाई देले। ये पद्मवन पीठ हबार महात्म्य कौन, कहीं ये पद्मवन पीठ है, कहीं आपको पद्मवन कहगला, कहीं जगन्नाथ महाप्रभु एठारे भावर सहित भक्तिर सहित आम दर्शन करिपारिबा से जगन्नाथ को एठाको किमिति सी आसिले। महापुरुष कहले बाबू रे लक्ष्मी दत्त पद्ममाल को प्रभु गलू काढ़िले। माँ लक्ष्मी जगन्नाथ महाप्रभुंकर गलारे पद्ममाल को गड़े दियंती, लंबे दियंती। अच्युत महाप्रभु अच्युत महापुरुष जगन्नाथ महाप्रभु निकट में कहले कहले प्रभु ये श्रीक्षेत्र को छाड़ी मु कौटी मो साधना पीठ करी, केउठारे मु रहिबी, केउठी मोर तपस्या करी, स्थान सेटा कौटी ना बाबू रे लक्ष्मी दत्त पद्ममाला को प्रभु गलू काढ़िले। बाबू रे ये माला को मु मो गलारू बाहर करी तो गलारे मु लंबे दउछि, आउ अच्युत सखांग गलारे आनी लंबे देले तो गलारे मु लंबे देली, किंतु तू करिबु कौन ना ई श्रीक्षेत्र ठारू तू जीवु एही पद्ममाल छिंडेब जेऊ क्षेत्र रे जाना। ई पद्ममालटी जेऊ क्षेत्र रे छिड़ी पड़िबो, जेऊ स्थान रे छिड़ी पड़िबो, जेऊ भूमंडल रे छिंडी पड़िबो, आउ मोर नित्य स्थल सेहिति तही कर विश्राम। बाबू रे जे ठारे मु केवल रही से कथा न, मोर नित्य स्थल सेहिति हेब जोटी पद्ममालटी छिड़ी पड़िबो। ज्ञानी गुणी मंडली सुधीयानी अनेक मन भितर प्रश्न थाए जे नेमाला बट्ट या पद्मवन पीठ कहीं कह जाए, या पद्मवन पीठ कहीं कहगला ना तार यही कारण रही जहाँकि महापुरुष अच्युतानंद
ପଦ୍ମବନର ଯେଉଁ ରହିଛି ମାହାତ୍ମ୍ୟ ସେ ପଦ୍ମବନ ମାହାତ୍ମ୍ୟରେ ଏ କଥାଟିକୁ ଆଲୋଚନା କରିଛନ୍ତି। କହିଲେ ମହାପ୍ରଭୁ ମୋତେ ଆଜ୍ଞା ଦେଇଥିଲେ, ମହାପ୍ରଭୁ ମୋତେ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଥିଲେ, ଏ ଅଚ୍ୟୁତ ଏ ପଦ୍ମମାଳଟି ଯେଉଁଠି ଛିଡ଼ିକି ପଡ଼ିବ ସେଇଠି ମୋର ନିତ୍ୟ ସ୍ଥଳ ହେବ। ମୁଁ ଏଠି ଥିଲେ ବି ସେଠାରେ ମଧ୍ୟ ମୁଁ ବିରାଜମାନ କରିବି, ସେଠାରେ ମଧ୍ୟ ତୁ ମୋତେ ଦର୍ଶନ କରିପାରିବୁ, ସେଠାରେ ଭକ୍ତମାନେ ମୋ କହିଥିବା ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତ କରିପାରିବେ। ତେଣୁ ତୋ ଗଳାରେ ଏ ପଦ୍ମମାଳଟିକୁ ମୁଁ ଲମ୍ବେଇ ଦେଉଛି, ତୁ ଚାଲିଯା ଏଠାରୁ। ହେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀମଣ୍ଡଳୀ ଶ୍ରଦ୍ଧେୟାନୀ, ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତ ଦିବ୍ୟ ଦ୍ରଷ୍ଟା ଯୋଗଜନମା ଯୋଗମାର୍ଗୀଷି ସେ କ'ଣ ଜାଣିନଥିଲେ ପଦ୍ମମାଳଟି କେଉଁଠି ଛିଡ଼ି ପଡ଼ିବ? କାହିଁକି ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ସେ ପଚାରିଥିଲେ, ପ୍ରଭୁ ମୁଁ କେଉଁଠି ରହିବି? ତାଙ୍କ ସାଧନା ସ୍ଥଳୀକି କ'ଣ ସେ ନିଜେ ନିରୂପିତ କରିନଥିଲେ? ହଁ କରିଥିଲେ। କ'ଣ ଜାଣିନଥିଲେ ମୋର କ୍ଷେତ୍ର କେଉଁଟା ହେବ? ଏ କଥା ମଧ୍ୟ ସେ ଜାଣିଥିଲେ। କିନ୍ତୁ ଭଗବାନଙ୍କ ଛଡ଼ା, କାରଣ ପ୍ରଭୁଙ୍କର ବିନା ଆଜ୍ଞାରେ ଗଛର ପତ୍ରଟିଏ ମଧ୍ୟ ହଲନ୍ତେ ନାହିଁ, ସୂର୍ଯ୍ୟ କିରଣ ଦିଅନ୍ତେ ନାହିଁ, ଦିବାରାତ୍ର ହୁଏ ନାହିଁ, ଚକ୍ଷୁର ପଲକ ପଡ଼େ ନାହିଁ, କଣ୍ଠରୁ ବାକ୍ୟ ସ୍ଫୁରେ ନାହିଁ, କିଛି ହୁଏ ନାହିଁ ସେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ବିନା ଆଜ୍ଞାରେ। କହିଲେ ପ୍ରଭୁ ଆପଣ ମୋତେ ଆଜ୍ଞା ଦିଅନ୍ତୁ, ଆପଣ ମୋତେ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦିଅନ୍ତୁ, କେଉଁ ଜାଗାରେ ମୁଁ ରହିବି, କେଉଁ କ୍ଷେତ୍ର ରହିବି? ନା ଧନରେ ଇଏ ପଦ୍ମମାଳଟି ଯେଉଁଠି ଛିଡ଼ିକି ପଡ଼ିବ ସେଇଠାରେ ହିଁ ତୁ ନିବାସ କରିବୁ। ହେଲେ ପଦ୍ମମାଳ ଛିଡ଼ି ପଡ଼ିଲା ଚିତ୍ରାଙ୍ଗୀର କୋଳରେ, ବଟ ପଟୁ ଦେଖି ବସିଲେ ପ୍ରଭୁ ସେହିଠା ବରେ, ସେହିଠା ବରେ ମହାପ୍ରଭୁ ବସି ସେହିଠା ବରେ, ସେହିଠା ବରେ ମହାପ୍ରଭୁ ବସି ସେହିଠା ବରେ। ପଦ୍ମମାଳ ଛିଡ଼ି ପଡ଼ିଲା ଚିତ୍ରାଙ୍ଗୀର କୂଳରେ, କଳ କଳ ନାଦରେ ଚିତ୍ରାଙ୍ଗୀ ବହି ଯାଉଛନ୍ତି। କୋଉଠି? ନା ବେନି ନଦୀ ମଧ୍ୟରେ ପଦ୍ମକାନନ, ଗୋଟେ ପଟେ ଲୁଣା, ଗୋଟେ ପଟେ ଚିତ୍ରୋତ୍ପଳ ବା ଚିତ୍ରାଙ୍ଗୀ। ଏଇ ଚିତ୍ରାଙ୍ଗୀର କୂଳରେ ମହାପୁରୁଷ ଯେତେବେଳେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରୁ ଆସିଲେ, ଯେତେବେଳେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରୁ ଆସୁଛନ୍ତି ସବୁ ଜାଗାରେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଧ୍ୟାନ କରୁଛନ୍ତି। ପ୍ରଭୁ ହେ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ, ହେ ମହାପ୍ରଭୁ, ମୋ ପିତା ମାତା ଆପଣଙ୍କ କରୁଣାରୁ ଆପଣଙ୍କ ଦୟାରୁ ମୋତେ ହିଁ ପାଇଥିଲେ, ଆଉ ପିତାମାତା ଆପଣଙ୍କୁ ମୋତେ ସମର୍ପିତ କରିଦେଇଥିଲେ। ଏ ପୁତ୍ର ଆମର ନୁହଁ, ଏ ପ୍ରଭୁ ତୁମର କରୁଣାରୁ ମିଳିଛି, ଏ ପୁତ୍ର ହେଉଛି ତୁମର, ଧ୍ୟାନ ଦେବେ। ହେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ, ଛୁଆଟେ ଯଦି ଆମେ ଶିବ ପୂଜା କରିକି ପାଇଥିବା, ଅନେକ ବ୍ୟବଧାନ ପରେ ଯଦି ସନ୍ତାନ ସନ୍ତତି ନ ହେଲା, ପତି ପତ୍ନୀ ବିଭିନ୍ନ ମାନସିକ କରି ବସନ୍ତି। ଯଦି ଶିବଙ୍କ କରୁଣାରୁ ପୁତ୍ର ସନ୍ତାନ ପ୍ରାପ୍ତ ହେଇଥିବ, ଇଏ ଭଗବାନ ଶିବଙ୍କର ଏ ପୁତ୍ର, ଇଏ ମୋର ନୁହଁ। ଯଦି ଜଗନ୍ନାଥଙ୍କ କରୁଣାରୁ ମିଳିଥିବ, ଏ ପୁତ୍ର ଜଗନ୍ନାଥଙ୍କର, ମୋର ନୁହଁ। ମୁଁ ସିନା ଆକୁ ଜନ୍ମ ଦେଇଛି, କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ମୋତେ ଦେଇଛନ୍ତି ଆକୁ। ତେଣୁ ହେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ, ଅଚ୍ୟୁତ ମହାପୁରୁଷ କହୁଛନ୍ତି, ହେ ଜଗନ୍ନାଥ, ହେ ମହାପ୍ରଭୁ, ମୋ ପିତାମାତା ଆପଣଙ୍କ କୃପାରୁ ମୋତେ ପାଇଥିଲେ, ମୋତେ ଲାଭ କରିଥିଲେ, କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କୁ ସମର୍ପିତ କରିଦେଇଥିଲେ। ଏ ସନ୍ତାନ ଆମର ନୁହଁ ପ୍ରଭୁ, ଇଏ ଆପଣଙ୍କର ସେବାରେ ଲାଗିବ, ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣ ତାକୁ ଲଗେଇବେ, ଆପଣଙ୍କର ଅଂଶୀ ସେ ଅଙ୍ଗୀ। ବୋଲିଏ ମହାପୁରୁଷ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ଜୀ କି। ତେଣୁ ହେ ସୁଧୀୟାନୀ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ, ମହାପୁରୁଷ କହିଲେ ପ୍ରଭୁ ସବୁବେଳେ ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି କରି ବାଟ ଚାଲୁଥାନ୍ତି, ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରୁ ଧୀରେ ଧୀରେ ଆସୁଥାନ୍ତି। ଏ ଆସୁଥିବା ବାଟରେ ଯେତେବେଳେ ଚିତ୍ରାଙ୍ଗୀ କୂଳରେ ପହଞ୍ଚିଲେ, ପଦ୍ମମାଳ ଛିଡ଼ି ପଡ଼ିଲା ଚିତ୍ରାଙ୍ଗୀର କୂଳରେ। ଏ ଚିତ୍ରାଙ୍ଗୀ କୂଳରେ
जो महापुरुष अच्युतानंद गलारे जगन्नाथ महाप्रभु पद्ममालटी को गलई दे लंबई देइथिले सेटा चित्रांगी कूल छेड़ी पड़ा जेतल चित्रांगी कूल छेड़ी पड़ा आउ बट पटु देखी बसिले प्रभु से ही ठावरे बट पुट नेमाल बट आपण जीवे नेमाल गले देखिए बट पुट अनेक बट वृक्ष मान रही कहीं साधक माने ऋषि मुनि माने साधना रे सिद्धि लाभ करने तपस्या रे सिद्धि पाइबापी तपस्या रे पूर्णांग लाभ करने अनेक वृक्ष मानक भितरु ये बट वृक्ष को ही निरूपित करि ध्यान देवे कथा उपरे ये ज्ञानी बड़ी मंडली आपण अनेक समय जदि आम चाहूबा कौन करवा टे भगवत स्मरण करवा टे ईश्वर चिंता करवा टे भगवान को डाकिबा मन को स्थिर करवा मन को शांत करवा किछि शक्ति मते प्राप्त हो किछि अलौकिकता मो भितर आसू ई जदि भाव आम भितर थिबा ना ताहले गोटे बटवृक्ष मूल जाई टे बसी जातु स्थिर चित्तरे बरगछ मूल जदि स्थिर चित्तरे आम बसीजा सुधी जाने कहीं ये साधना रे सिद्धि लाभ करिवार सहज सरल होता है ये बटवृक्ष मूले बसी भगवत स्मरण करने द्वारा तेणु महापुरुष अच्युत कौन कहते रामचंद्र रे पद्मवन महात्म्य रे कथा लिखिं जे बटपटु देखी बसिले प्रभु से ही ठावर देखिले बटवृक्षटी रही से स्थान रे बटवृक्षटी रही ये बटवृक्षटी केबेठारु रही केबेठारु रही ना परीक्षित नृप शासन कालर नेमाल बट रही एही वृक्ष तले चाणक्यर वंश समूले नाश जाइछि कले परीक्षित नृप शासन कालर नेमाल बट रही अर्थात द्वापर जुगरु ज्ञानी गुणी मंडली द्वापर जुगरु ये नेमाल बट्टटी रही बोली अच्युतानंद महापुरुष ताकु पद्मवन महात्म्य रे कथाटी लिखिं बट संहितार मध्य कथा लिखि बट संहिता 36 संहिता भितरे अणाकार संहिता अबाड़ संहिता छाया संहिता हट संहिता हज संहिता ये बड़ी 36 गोटी संहिता भितरे बट संहिता हूँ महापुरुषंकर एक अनन्य अवदान संसार तेणु से बट संहितार लिखा जाइछि कौन ना से बटवृक्षटी नेमाल बटवृक्षटी द्वापर जुगरु अछि आउ यही वृक्ष तले चाणक्यर वंश समूले नाश जाइछि महापुरुष लिखिछन तेणु से बटपुटट को आपण जदि देखिबे से बरगछटी को आपण जदि देखिबे से गोटे गरुड़ आकृति रही अछंती बरगछटी गरुड़र जमी दीटा डेणा आगटी थंटटी आगू थाए नेमाल आपण जातु देखिबे जो महापुरुषंकर सम्मुख भाव रही गरुड़ दुई हाथ जोड़ी एवं गरुड़र पछको बटवृक्षटी रही गरुड़ भली दुईटी डेणा लंबई एवं आगक गोटे शाखाटी रही देख ये हूँ अलौकिकता ये नेमालर अलौकिकता हूँ या वृक्ष भी प्रभु को ध्यान करुछि गरुड़ सदृश गरुड़ जिमती सम्मुख भागरे दुई हाथ जोड़ी नतमस्तक ही भगवान को सदा सर्वदा स्मरण करे नेमाल बट आपण जीवे देखिए जो बट वृक्षटी रही से गरुड़ सदृश दुई हाथ जोड़ी दुई पक्षी जमती दुई हाथ जोड़ी आउ नतमस्तक ही से वृक्षटी रही नेमाल बटरे तेणु महापुरुष कहते से बटपुट देखी बसिले प्रभु से जगन्नाथ महाप्रभु रहिले ताले सेइतिपाई अच्युतानंद महापुरुष मालिकार लिखिले जो जगन्नाथ मूर्ति नीलाचल रे स्थित से ही जगन्नाथ मूर्ति पद्मवने उदित से ही जगन्नाथ मूर्ति
পদ্ম বনে উদিত ସେହି ଜଗନ୍ନାଥ মূরতি পদ্ম বনে উদিত। এইଥିପାଇଁ ମହାପୁରୁଷ ଲେଖିଲେ ଯେଉଁ ଜଗନ୍ନାଥ ମୂରତି ନୀଳାଚଳରେ ସ୍ଥିତ ସେହି ଜଗନ୍ନାଥ ମୂରତି ପଦ୍ମ ବନେ ଉଦିତ। କି କଥା, ନୀଳାଚଳରେ ଯେଉଁ ଜଗନ୍ନାଥ ସେ ପୁଣି ନେମାଳ ବଟରେ ସେ ଜଗନ୍ନାଥ ଆସିଲେ କେମିତି? ସେଠି ତ ନୀଳକନ୍ଦରେ ନୀଳାଚଳରେ ଜଗନ୍ନାଥ ଅଛନ୍ତି, ଏଠାକୁ କେମିତି, ଏଠି କେମିତି ସମ୍ଭବ? ଏଠାକୁ କେମିତି ସେ ଆସିପାରିବେ? ସମ୍ଭବ କେମିତି ହେଇପାରିବ ଏ କଥା? କାରଣ ନା ମହାପୁରୁଷ ଏ କଥାକୁ ଲେଖିଛନ୍ତି ପଦ୍ମବନ ମହାତ୍ମ୍ୟରେ ଯେ ଜଗନ୍ନାଥ ମହାପ୍ରଭୁ ମହାପୁରୁଷଙ୍କୁ ଦେଇଥିଲେ ପଦ୍ମମାଳ। ଏ ଅଚ୍ୟୁତ, ଏ ଲକ୍ଷ୍ମୀ ଦତ୍ତ ପଦ୍ମମାଳକୁ ମୁଁ ତୁମ ଗଳାରେ ଲମ୍ବେଇ ଦେଉଛି, ତୁମେ ଏଇଠି ଆଉ ରହିବ ନାହିଁ। ଏ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ନ ରହି ତୁମେ ଯିବ ତମ ସାଧନା ପୀଠ, ତମ ତପସ୍ୟା ପୀଠ, ତମ ଯୋଗରୂଢ଼ ପୀଠ ତୁମେ ସେଇଠି କରିବ। କେଉଁଠି ନା ଯେଉଁଠି ଏ ପଦ୍ମମାଳଟି ଛିଡ଼ିକି ପଡ଼ିବ ସେଇ ଜାଗାରେ ହିଁ ମୁଁ ରହିବି। ନା ପ୍ରଭୁ, ମୁଁ ଯଦି ଏ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ର ଛାଡ଼ିକି ଯିବି, ନୀଳାଚଳ କ୍ଷେତ୍ର ଛାଡ଼ିକି ଯିବି, ଆପଣଙ୍କ ବିନା ମୁଁ ଏକୁଟିଆ ଯିବି ନାହିଁ, ଆପଣଙ୍କୁ ଛାଡ଼ିକି ମୁଁ ଯିବି ନାହିଁ, ଆପଣଙ୍କୁ ସାଙ୍ଗରେ ନେଇକି ଯିବି। ନା ଧନରେ ତୁ ଯେଉଁଠି ଏ ପଦ୍ମମାଳ ଛିଡ଼ିକି ପଡ଼ିବ ମୁଁ ସେଇଠାରେ ରହିବି, ତୁ ସେଇଠି ମୋତେ ଦର୍ଶନ କରିବୁ। ଏଠିକି ଆସିବା ଦରକାର ନାହିଁ, ତୁ ସେଇଠାରେ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ପ୍ରତି କ୍ଷଣରେ ତୁ ମୋତେ ଦର୍ଶନ କରୁଥିବୁ। ତେଣୁ ହେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ ସୁଧୀ ଜାନେ, ତ ସେଇଥିପାଇଁ ଅଚ୍ୟୁତାନନ୍ଦ ଏଇ ପଦଟି ଲେଖିଲେ ଯେଉଁ ଜଗନ୍ନାଥ ମୂରତି ନୀଳାଚଳରେ ସ୍ଥିତ ସେହି ଜଗନ୍ନାଥ ମୂରତି ପଦ୍ମ ବନେ ଉଦିତ। ଆଜି ତ ସମୟ ହେଇଛି ବାଣୀକି ବିରାମ ଦେବା ଶ୍ରୀ ପ୍ରଭୁଙ୍କର ନାମ ନେଇ। ଜଗନ୍ନାଥ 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 ପାହି ମାମ୍, ଜଗନ୍ନାଥ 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 ରକ୍ଷ ମାମ୍। ଜଗନ୍ନାଥ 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 ପାହି ମାମ୍, ଜଗନ୍ନାଥ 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 ରକ୍ଷ ମାମ୍। ଜଗନ୍ନାଥ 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 ପାହି ମାମ୍, ଜଗନ୍ନାଥ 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 ରକ୍ଷ ମାମ୍। ଜଗନ୍ନାଥ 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 ପାହି ମାମ୍, ଜଗନ୍ନାଥ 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 ରକ୍ଷ ମାମ୍। ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ, ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ପୁରୁଷୋତ୍ତମାୟ। ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ, ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ପୁରୁଷୋତ୍ତମାୟ। ସୁଧୀୟନେ ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀ ମଣ୍ଡଳୀ ଆଜି ପାଇଁ ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ, ପୁଣି ଆସନ୍ତା ଅଧ୍ୟାୟରେ ଭେଟ ହେବା। ରହୁଛୁ। ହରି ଓಂ ଶାନ୍ତି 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 ସର୍ବାରିଷ୍ଟ ସୁଶାନ୍ତିରେ ଭବତୁ। ପ୍ରାର୍ଥନା ଆମ ଆନନ୍ଦର ଉତ୍ସ।